नाज़रीन, बड़ी अहम तरीन डेवलपमेंट है, बहुत बड़ी ब्रेकिंग न्यूज़ आ रही है कि अरब अमारात से इस वक्त बड़ी तशवीशनाक खबरें आ रही हैं हर तरफ। मुत्तहिदा अरब अमारात के जो सदर हैं खलीफा मोहम्मद बिन जायद वो इंतकाल कर गए। ये सबको पता है कि वहाँ पे इस वक्त सक्सेशन की लड़ाई चल रही है कि एक तरफ उनकी अपने साहबजादे हैं और एक तरफ उनके भाई हैं। मोहम्मद बिन जायद अल नहयान एक अहम शख्सियत हैं। मतलब यूएई की वैसे भी अहमियत तो है, मालामाल, बहुत रिच मुल्क। सबसे पहले तुर्की के जो सदर हैं उर्दगान, इन्होंने मुत्तहिदा अरब अमारात का दौरा करना था, लेकिन मुत्तहिदा अरब अमारात में का जो ये दौरा है तुर्की के सदर ये कैंसिल कर देते हैं। फिर उसके बाद जो यूनान के सदर हैं उन्होंने भी मुत्तहिदा अरब अमारात का दौरा करना था। यूनान के सदर की तरफ से या उनके दफ्तर की तरफ से ये एलामिया सामने आता है, खबर सामने आती है कि मैं यूएई का विजिट इसलिए नहीं कर रहा क्योंकि मेरी कुछ अपनी मसरूफियात निकल आई हैं। शेख मोहम्मद बिन जायद की सेहत के हवाले से कुछ तशवीशनाक खबरें सामने आई हैं और ये बताया जा रहा है कि अब वो दुबई के सदर नहीं रहेंगे, मुत्तहिदा अरब अमारात के सदर नहीं रहेंगे। मशरक़ वस्ता से इंतहाई तशवीशनाक डेवलपमेंट सामने आ रही हैं। जो वेस्टर्न वर्ल्ड है, वेस्टर्न वर्ल्ड के जो इम्पोर्टेंट प्लेयर हैं, विदाउट नेमिंग एनी कंट्री, आई वुड टेल कि जो वेस्टर्न वर्ल्ड है वो समझती है कि जो पावर सेंटर है वो रियाद से निकल के अबू धाबी चला जाना चाहिए और जो जीसीसी है इसको आप कमज़ोर करें। हेलो दोस्तों, स्वागत है आप सभी का एपी ज्ञान चैनल पे। तो फ्रेंड्स, आइए देखते हैं पाकिस्तानी मीडिया की लेटेस्ट वीडियो। तो दोस्तों, इस समय पाकिस्तानी मीडिया को एक करारा थप्पड़ पड़ा है, या यूँ कहें कि पाकिस्तानी मीडिया एक फॉल्स नैरेटिव बना रही थी, एक प्रोपेगेंडा फैला रहा था कि यूएई प्रेसिडेंट शेख मोहम्मद बिन जायद अल नहयान का इंतकाल हो गया या फिर ब्रेन में खराबी की वजह से वो क्रिटिकली हॉस्पिटलाइज्ड हैं। इसके अलावा और भी यूएई से रिलेटेड रूमर्स पर पाकिस्तानी मीडिया बात कर रहा था, लेकिन अब अल जजीरा ने पाकिस्तानी मीडिया में फैली यूएई के उन रूमर्स पर लगाम लगाते हुए एक न्यूज़ छापी है जिसमें यूएई प्रेसिडेंट और यूएई लॉ मेकर लिंडसे ग्राहम मीटिंग करते हुए नजर आ रहे हैं। और साथ ही लिंडसे ग्राहम ने एक ट्वीट भी किया है जिसमें जो यूएई प्रेसिडेंट से रिलेटेड जो रूमर्स है वह यूएई के खिलाफ एक फॉल्स नैरेटिव बनाने की कोशिश की जा रही है, जैसा कि आप ऊपर देख सकते हैं। लेकिन इंटरेस्टिंग चीज़ ये है कि यूएई प्रेसिडेंट के मौत की खबर पर जिस अंदाज और जिस तरीके से ये पाकिस्तानी पत्रकार मुबस्सर लुकमान जो बातें कर रहे हैं और उसमें किस तरह से बीच में इंडिया को भी घुसेड़ा है, वह काफ़ी आश्चर्यजनक है और ये दिखाता है कि जो पाकिस्तानियों का माइंडसेट कितना गिरा हुआ है और कितना जमाने से पीछे है। तो आइए देखते हैं इस वीडियो को। खबरें आ रही हैं हर तरफ। मुत्तहिदा अरब अमारात के जो सदर हैं खलीफा मोहम्मद बिन जायद वो इंतकाल कर गए। ये सबको पता है कि वहाँ पे इस वक्त सक्सेशन की लड़ाई चल रही है कि एक तरफ उनकी अपने साहबजादे हैं और एक तरफ उनके भाई हैं। और ये कल से जो है खबरें आ रही हैं हर तरफ। सबसे पहले एक इजरायली वेबसाइट ने दी, उसके बाद दोबारा एक इजरायली पोर्टल ने इस खबर को दिया और फिर मैंने कुछ और लोगों का भी इसमें सुना। खबर यह है कि खलीफा मोहम्मद बिन जायद जो हैं वो बकौल सोशल मीडिया के यानी गॉसिप के आप कह लें कि मुत्तहिदा अरब अमारात के जो सदर हैं खलीफा मोहम्मद बिन जायद वो इंतकाल कर गए। और कहना यह है काफ़ी लोगों का कि अगर उन्होंने इंतकाल नहीं किया तो उनको ब्रेन हैमरेज हो गया और बड़ी क्रिटिकल कंडीशन में हॉस्पिटल के अंदर है। तो ये बड़ी एक इम्पॉर्टेंट डेवलपमेंट है और इसके पीछे कई रीजंस दिए जा रहे हैं। सबसे पहले टर्की के प्रेसिडेंट तैयब एर्दोगान जो हैं उन्होंने अपना एक शेड्यूल दौरा जो काफ़ी अरसे से शेड्यूल था उसको फौरी तौर पे उसको मुनक़ता किया। उन्होंने कहा कि वो नहीं है, अभी मैं नहीं जा सकता। फिर यूनान यानी ग्रीस के सदर ने जाना था मुत्तहिदा अरब अमारात और मोहम्मद बिन जायद से उनकी मुलाकातें थी, वो सडनली उन्होंने कैंसिल कर दी इन्हीं दिनों में, यानी आगे पीछे आ रहे थे दोनों हजरात। फिर वो कहते हैं कि जी जनरल आसिम मुनीर जो हैं एक अनशेड्यूल्ड दौरे पे गए अबू धाबी और वहाँ पे नेशनल सिक्योरिटी एडवाइज़र को मिले, क्राउन प्रिंस को मिले, लेकिन खलीफा को नहीं मिले, विच इज़ अनयूजुअल, इसलिए कि वो थे ही नहीं, पिक्चर में ही नहीं है। हो क्या रहा है इस सारी चीज़ के पीछे जो इशू चल रहे हैं कि भाई क्या वजह है कि खुदा न खास्ता अगर कुछ हुआ है तो ऑल समबडी हैज़ टू डू इज़ के पैलेस ने एक प्रेस रिलीज देनी है, क्राउन प्रिंस तो होते ही हैं और कहने का ये हो गया और अब ये हमारे नए हुक्मरान हैं और अल्लाह खैर सल्ला। दूसरी वजह यह है कि ऐसा हुआ नहीं है, लेकिन उनकी बीमारी की जो खबरें आ रही हैं कि ब्रेन हेमरेज वगैरह की या ब्रेन में क्लॉट की, उसको भी रिफ्यूट नहीं करी इंफॉर्मेशन मिनिस्ट्री आके।
یعنی انفارمیشن منسٹر سے پوچھا بھی گیا کسی جگہ پہ تو انہوں نے اس بات کو ٹال دیا بالکل. تو یہ پیلس کے اندر اچھا پھر ایک ابھی خبر جو صبح کو آئی وہ بڑی اس سے بھی زیادہ تشویشناک تھی کہ پیلس کے اندر کوئی لڑائی ہوئی ہے اور کچھ لوگوں کے آپس میں ہاتھا پائی ہوئی ہے. اب مجھے نہیں پتا اس میں کتنی صداقت ہے, جتنے منہ اتنی باتیں, لیکن جب آپ سورس آف انفارمیشن جو ہے اس کنویں کو اگر کوئی بلاک کر دے گا تو پھر اس میں سے بو تو نکلے گی, اس میں سے اسمیل تو آئے گی, اور یہ اس ٹائپ کی ہے کیونکہ یہ سب کو پتا ہے کہ وہاں پہ اس وقت سکسیشن کی لڑائی چل رہی ہے. سکسیشن کیا, کراؤن پرنس ابھی جو ہیں وہ بھائی ہیں, محمد بن زائد کے چھوٹے بھائی ہیں جو کراؤن پرنس ہیں, اور وہی ان کے ڈیفنس منسٹر بھی ہیں, وہی ان کے کافی امور بھی دیکھ رہے ہیں. لیکن کہا یہ جاتا ہے کہ پچھلے کچھ عرصے سے محمد بن زائد جو ہیں وہ ٹرانزیشن کرنا چاہ رہے ہیں پرنس خالد کی طرف, جو ان کے بڑے صاحبزادے ہیں, کہ ان کو انہوں نے نامنیٹ کرنا تھا اپنے بعد اور کراؤن پرنس کو ہٹانا تھا وہاں سے. بات یہاں تک نہیں ختم ہوتی ہے, بات اس سے بہت آگے ہے. خالد بن زائد جو ہیں, خالد بن محمد جو ہیں, ان کے اور جو کراؤن پرنس ہیں اس وقت جو ان کے بھائی ہیں, یعنی ان کے تو چاچا ہوئے, جو کنگ کے بھائی ہیں, ان کے شدید اختلافات ہیں. اب خالد جو ہیں ان کے متعلق کہا جاتا ہے کہ وہ پرو سعودی ہیں اور اینٹی اسرائیل ہیں, اور جو موجودہ کراؤن پرنس ہیں اور بھائی ہیں محمد بن زائد کے, وہ پرو اسرائیل ہیں اور اینٹی سعودی ہیں. تو آپ کو پتہ ہے کہ یہ دونوں کیمپس اس وقت تو بالکل آمنے سامنے ہیں, بڑی سخت ان کی لڑائیاں ہو رہی ہیں, اور ایسے میں یو اے ای جو ہے وہ ایک کشمکش میں آ گیا ہوا ہے وہاں. اوپر سے ان کی جو کشیدگی ہو رہی ہے سعودی عربیہ کے ساتھ, وہ جو ہے ان کے لیے انتہائی تشویشناک بات ہے کہ ہر جگہ پہ سعودیہ نے اوپنلی جا کے یو اے ای فورسز کو مارنا شروع کر دیا, اور ہر جگہ یو اے ای کو پسپائی حاصل کرنی پڑی ہے, کیونکہ بہرحال سعودی عربیہ ایک بڑی طاقت ہے اور ریجن میں اس کا ایک اثر رسوخ تو ہے اپنا. اچھا, اب اسرائیل کی جو بڑھتی ہوئی جو ان پاپولیرٹی ہے وہ بھی یعنی یو اے ای کو آڑے ہاتھوں لوگ لے رہے ہیں. لوگ کہتے ہیں یہ تو اسرائیل کا بغل بچہ ہے, اور جو ان کے تعلقات ہندوستان کے ساتھ ہیں وہ بھی بڑے تکلیف دہ ہیں کافی لوگوں کو. وہ اس لیے نہیں تکلیف دہ کہ انڈیا کے ساتھ ان کے تعلقات ہیں یا انڈیا کے ساتھ ٹریڈ ہے, وہ اس لیے کہ عرب میں بہت زیادہ لوگ یہ سمجھتے ہیں کہ عرب کی سرزمین پہ ہندو مندر بنانا یہ اسلامک ٹیچنگز کے ٹوٹلی خلاف ہے. اسلام تو شرک کے خلاف ہے, اسلام تو مورتیوں کے یعنی توڑنے کے لیے آیا تھا, ان کو تباہ کرنے کے لیے آیا تھا. تو یہاں انہوں نے مندر بنا کے بیچ بت بنا کے رکھتی ہیں اور مورتیاں رکھتی ہیں وہاں پہ. تو میرا اور آپ کے کہنے کی بات نہیں ہے, جو ٹریڈیشنل عربز ہیں, جو بیدوینس ہیں, وہ ان چیزوں کے ان خاص طور پہ اس چیز کے بہت خلاف ہیں. اچھا, بیدوین جو ہے نا, میں کیونکہ دبئی میں کئی سال میں نے کام کیا اور میں مڈل ایسٹ میں رہا ہوں, تو میں آپ کو ایک بات بتا سکتا ہوں کہ ہر قسم کی آپ ان میں چیز دیکھ سکتے ہیں کہ وہ شراب کے اوپر آنکھیں بند ہیں, سور کے گوشت کے اوپر آنکھیں بند ہیں, لیکن ایک چیز جس کے اوپر ہر بدو جو ہے وہ بڑا کٹر ہے نا, وہ ہے شرک. وہ کہتا ہے شرک نہیں کرنا, اور ایک تو اپنی نماز نہیں چھوڑتے. تو یہ یو اے ای کی گورنمنٹ کو بڑی سخت مخالفت جو ہے اپنے قبائل کے اندر سے کرنی پڑ رہی ہے. تو اب کہا جا رہا ہے کہ اگر تو خدا نخواستہ محمد بن زائد کی طبیعت خراب ہے یا ان کے متعلق جو خبریں آ رہی ہیں وہ صحیح ہیں, تو یہ کلیش ہو رہا ہے سکسیشن کا, کہ ایک طرف ان کی اپنے صاحبزادے ہیں اور ایک طرف ان کے بھائی ہیں.